हेलो दोस्तों, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा फिर से हमारे नयका ब्लॉग वीडियो में। तो सबसे पहले दोस्तों आज है जौन की जात थी मऊ काम करे और फिलहाल अभी संदीप भी तैयार है और खाना वाना भी रेडी हो चुका बा। संदीप ले ले बा और हमने के जा ये काम करे फिर से देखल जाए कि मतलब कहाँ जाए के बा कहाँ ना। तो आप लोगन के दिखाई बा मतलब कौन काम करे के बा। वैसे मतलब कि मिस्त्री के काम मतलब मिस्त्री करिए मन के लेबर का काम करे जाला मतलब कि जोड़ाई के काम बा घर द्वार बनौले के। तो अब गले के बात पता चली कि मतलब कौन काम बा। फिलहाल इधर सब नानी बा तो नानी से अब आप लोगों से जो की बात करा रही थी। और इधर जैसे कि देख सकेला मामी अभी खाना बनाते थे और इधर आग निहाय करते बने और इधर है नानी। तो नानी सबसे पहले बोल दे नानी गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। कैसे हो बेटा लोगन? कैसे हो बेटा लोगन? ठीक हवा लोगन? ठीक हवा लोगन। चैनल के सब्सक्राइब कर दिया लो। चैनल का सबका लाइक कर दिया और घंटी के अथु नहीं लाइक कर दिया लोगन। लाइक कर दिया वीडियो के और घंटी दबा दिया लोग। घंटी दबा दिया बढ़िया हवा लोग ना? बढ़िया हवा लोगन ना। चला बढ़िया रही है लोगन बेटा। बढ़िया रही हमारा आशीर्वाद है। हमारा आशीर्वाद है। तो भाई लोगन सब चीज़ नानी बात कर देला और फिलहाल जो है कि अब जाली काम पर और इधर तो सब तैयारी हो गल बा। और एक हेलमेट का शीशा भी टूट गल बा अब के लगवावे के बा। अब जैसे कि देखल जी कहाँ मिलेला कहाँ ना। तो फिलहाल अब डायरेक्ट जो है कि मऊ जाके बात कर। तो भाई फिलहाल अभी जैसे कि देख सके लो टंक वाला बाथरूम का टंक वाला काम होता है यहाँ पर। और अभी शुरुआत हो गई जैसे अभी काम जल्दी हो जाए कि यह काम करे खातिर तहाँ जा ली। बाकी फिलहाल चश्मा लगौले एक वजह से कि धूप भी काफ़ी हो जाता बा 8 बजे के बाद। 8 बजे 7 बजे इतना काफ़ी धूप हो जाता बा कि मतलब कि रोड पर चलत मतलब इतना गर्दा उड़त बा। और उसके बाद जब धूप लगत बा वजह से सेफ्टी में गर्मी में ठंडा मतलब कि ब्लैक कलर का चश्मा पहनना बहुत अच्छा काम है मतलब ज़रूरी है। हम आप लोगों से ये कब कि आप लोग भी पहन के भी चलें गर्मी में। फिलहाल अभी देख सकेला लोगन ये मऊ से ये का बोला जाला कि कचहरी वाला रोड है ना संदीप। यहाँ हमने के कचहरी खड़ा है जाए समय। तो भाई जैसे कि देख सकेला लोग अभी हम मसाला पर लग गल बनी। हमारा काम है मसाला पर मतलब मिस्त्री लोगन के मसाला देवे के है। और जो उनकी ईटा भी हम ही के अकेले देवे के है का से कि ईटा भी लिया थी अकेले। और एक आदमी जो उनकी 2 गो काम करत बा। तो वीडियो को लाइक करते रहिए भाई लोगन, आप लोगों से रिक्वेस्ट बा। और मसाला फेट फाट के जो कि हमारा काम है देल मिस्त्री लोगन के पास और मिस्त्री लोगन के चौपावल। कहाँ से कि ये धूप में इतना काफ़ी काम होता बा कि अब का बताएं धूप भी लगत बा एक वजह से भाई। तो भाई लोगन से रिक्वेस्ट बा कि वीडियो के लाइक और सब्सक्राइब जरूर करते रहिए। धूप इतना काफ़ी बा कि अब का बता जा समझ ला कि बहुत काफ़ी धूप पड़ जाता बा एकदम मतलब कि हवा भी नहीं चलत भाई और धूप भी बहुत काफ़ी बा। और काम इधर हम लोग का चलत बा तो बहुत रिक्स मतलब रिक्स का मतलब कि बहुत हार्डवर्क काम बहुत समझा कि मेहनत का काम बा। एक धूप में मतलब काम कर फिर भी जो कि हमन को मौका निकाल के वीडियो बना देला मतलब जो भी है। फिलहाल अभी 1 घंटा समय और है लंच का। अब देखा जाए लंच कब 1 बजे खाना वाना खा जाए तो फिर बात कर लीजिए आप लोगों से।
तो भाई फिलहाल अभी जो उनके हमन के छुट्टी हो गल 4 बज गल बा और हमनी के अब निकल जाई कहाँ से के तैयारी होत बा। समय तो 5 बज गल है, साढ़े 5 हो गल हुई, लेकिन अब हमन के निकल जाए आज घरे चल के वीडियो के एंड करब। तो भाई फिलहाल अभी जो उनकी बात चुकल नहीं जा घरे और जो है कि अब वीडियो के पे एंड करब। और आप लोगन के बता दे कि मतलब कि हमने के ऐसे कुछ अब घरे रहने के बाद ऐसे कुछ मतलब वीडियो आई, ब्लॉग आई, कभी मजदूरी का काम, कभी मतलब कि टाली ट्रैक्टर पर मतलब माटी लादे जाले वहाँ का काम, मतलब कि और घर के काम जो भी है मजदूरी के काम करे जाले तो मजदूरी का काम भी देखा जाए। मतलब कि हमने के एगो मजदूर आदमी है जा और मजदूरी करके भी समय मिलेला तो यूट्यूब पर वीडियो बना लेला। बाकी फ़िलहाल वीडियो के पे एंड करब। अगर अच्छा लगल हुई, बढ़िया ब्लॉग लगल हुई, वीडियो अच्छा लगल हुई, अगर हमन के डेली लाइफ स्टोरी तो नहीं लोगन के अच्छा लगत होके, समझे के बुझे के समझ में आवत होके तो वीडियो को लाइक कर दिया लोगन। चैनल पर फर्स्ट बार आ रहा तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन घंटी दबा के प्रेस कर दिया ताकि आप सबके नोटिफिकेशन मिलत रहे। बाकी वीडियो समाप्त कर लिए। जय हिंद, जय भारत।